नमस्कार मित्रां, ज्ञान भजन संगीत चैनल में आपका हार्दिक अभिनंदन, गहरे दिल से स्वागत। और सभी प्यारे दर्शकों को और मेरे मित्रों को राम राम, आदाब, सत श्री अकाल। आज मैं आपने कर्मा जाटणी री कथा सुणाऊं, जका रे घरे साक्षात भगवान आया और उणरे घरे प्रेम भाव सूं भोजन कियो और कैड़ी कर्मा बाई ने रिद्धि सिद्धि दी, कई बातां बणे और किकर ज्ञान होयो है, किकर भगवान आया है। जके रे मांय कोई भी गलती होवे, भूल होवे तो सभी संतां से, भगतां से, दर्शकों से अनुरोध है, कोई माफी दें। गलती है, भूल है, हर मिनख को होती रहे। तो एड़ा एड़ा दुनिया रे मांय संत होया, जकां रो आज तक आज प्रमाण चले। जैसे मीरा, कर्मा, सबरी, भीलणी, धन्ना, चैना, नेमा, सत्संग रे प्रताप सूं वां पाया मोटा धामा। तो सत्संग का मतलब होता सत्य का संग। हमेशा सच्चाई की जीत और सत्य में ताकत है, और हाचो विश्वास हो तो उन्हें वास्तव में भगवान भी मिले। जिनका ये प्रमाण है, कर्मा जी रो है, मीरा बाई रो है, धन्ने भगत रो है, सैन भगत रो है। तो कर्मा बाई जाट कुळी में डूडी परिवार में जन्म होयो। कर्मा बाई जात री डूडणा, डूडी। तो आप हमेशा हरे रामा हरे कृष्णा, कृष्ण भक्ति करती और संत महात्मा रो कदर करती। तो हमेशा तुलसीदास जी महाराज कहे, तुलसी इण संसार में सबको दीजे मान, कुण जाणे किस रूप में आय मिले भगवान। तो मनुष्य को हमेशा मिनख ने आदर भाव देणो, कोई नी कोई रूप में भगवान भी कदी आय जावे, मिल जावे। इण वास्ते मिनख रो धर्म है कि आयोड़े मिनख रो आदर सत्कार करणो। तो एक बार कई संत महात्मा और वांने कने भगवान कृष्ण री मूर्ति लियोड़ी, मकराणा री मूर्ति 40 किला वजन में, और साधुआं रे माथे रे ऊपर ऊंचायोड़ी और द्वारका जावे। तो द्वारका जावे तो 40 किला री मूर्ति रे मांय भार ही ज्यादा होवे। अब संतां री जमात पूरी 20-25 बाबा, अबे हारी बारी ऊंचा, वो कहे अब थूं ऊंचा, वो कहे थूं ऊंचा। तो द्वारका भी बड़ी दूर, यूं करते करते महात्मा जी रे हैंगां रे माथे रे मांऊं मुकुट हा जका हैंग कट गया, क्यों मूर्ति भारी ही। अब संतां री जमात विचार करियो रे, इण मूर्ति ने राखां कठे, करां कांई? और जठे तो मेलणो रह्या। यूं करता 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 तो आगे पहली कोई साधन नहीं हो, कोई भी तीर्थ ही तो पैदल होती। अब संतां री जमात शाम रो टाइम होयो है और कर्मा जाटणी रे घरे पुगी है। तो कर्मा जी एक किसान परिवार हा, जाट री बेटी, तो जाट रो मोटो धर्म है खेती। क्यों जमीन रो अनुमान जितो जाट ने जितनो कोई दूजी जात ने नहीं है, और नहीं जाट कोई दूजे में आसी राखे, वह एक भगवान में ही राखे। केवे के जाट समो संसार में दूजो न आवे दाय, आस करे नी और री खरी कमाई खाय। पछे महादेव जी खुद केवे जाटां ने कि महादेव मुख से केवे बेहो धर्म की बाट, दान देवो दूणा बधो थे जड़ी सजीवण जाट। तो आप एक कसनी का, तो जाट ने महादेव रो भी वरदान है और जाट धरती पुत्र है। मंडे मातलोक श्रीलोक दोनूं मंडे थरच कुळ बणाया दोय थाट। अमर बेल महादेव उपाई जग में जड़ी सजीवण जाट। जस धर्म राखे जाट पात सुख कवियां पाळे, सखरा ले सौभाग मोह दाळद दूर निवारे। करे उधारा काज, कोई री मदद करण में पहलो नंबर है जाटां रो। मोकळा घिरत मंगावे, अषाढ़ मास उमरे उरे हाल पिराणी राख। ये जाट री मींड जगत में नहीं, जाट कमावे जगत जिए। तो कर्मा बाई एक जाट कुळी री जाटणी ही और सच्ची भगत ही भगवान री। अठीने बा बाबा री जमात रा कांई बेते बेते सबां रे माथे रे मांऊं मुकुट उतरण लाग गया। हमें भाईड़ा इण मूर्ति रो करां कांई? यूं करते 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 शाम रो टाइम होयो तो कर्मा बाई रे अठीने गायां, भैंयां, घोना, बकरा, एवड़ घणो। और कर्मा जी अठीने गायां दुए, हरे रामा हरे कृष्णा, हरे रामा हरे कृष्णा करे। संतां देख्यो रे, ओ कोई भगत दिखे। अब संतां री जमात ही दे कर्मा जी रे घरे। तो कर्मा जी संतां ने देख्या, बड़ा राजी होया, पूछ्यो, महाराज कुण हो? के भाई मैं तो साधु हां। तो कहवे नी कि अरे भाग ज्यारे संत पामणा आवे। कर्मा जी कह्यो, हे महाराज, म्हारो पूर्व जन्म रा अच्छा कर्म है जणा आज म्हारे घरे साधु आया है, बहुत बढ़िया। तो घर रे मांय गायां भैंयां, धीणो घणो ही हो, धान घणो ही हो, और बढ़िया संतां री शाम री सेवा की, सत्संग की, और संतां विचार करियो रे, आ मूर्ति आपां बेठी द्वारका हाले नहीं। तो आ अठे भोली भगत ठीक है, आ मूर्ति अठे आपां राख दो और आपां तीर्थ कर और पाछा आवां जरा मूर्ति ले जाओ, मूर्ति ने भाटे ने कोई खावे है कोनी। अब सुबह दिन उगो है और महंत जी आवा, कर्मा बाई ने बुलाया, कह्यो, ए बाई, म्हारे कने भगवान है। कर्मा बाई कह्यो, बाप जी, थारे कने भगवान? के हाँ, म्हे थोड़ा द्वारिका जावां हिनान करने और आ मूर्ति थारे कने रखां, म्हे पाछा आवता लेन जावां। कर्मा जी कह्यो, भाई बा, भगवान है जणा भले चाहिए कई, राख दो, पण थारे भगवान कई खावे पी है, खाली यूं ही रहे? नहीं, थोड़ा थोड़ा भगवान म्हारे भोजन करे, पण है अंगरखा, जच्चा री बात है। कर्मा जी कह्यो, वाह जणा। अब मूर्ति राख दी और संतां कह्यो, जल्दी हालो। ठा पड़ कोई नी, कोई कह दी तो कोई नहीं, नहीं, मूर्ति नहीं राखण दे, अरे घणा मिनख बैठा है। अब संतां री जमात रवाने होगी है। तो कर्मा बाई सुबह रो टाइम हो, पहली जाय मूर्ति रे डोली फिरी और मुंडे रे मां हाथ लगायो और विचार करियो, ओ बापड़ो बोखो है भगवान ने, मुंडे में दांत कोनी। तो वा गई पहली गायां री, भैंयां री दुआरी करी, दूध दूध जमाए और बढ़िया खींच बनायो। खींच बनाए और भगवान रे कने ले लाई। लो महाराज, अब आप जीमो पहले, पछे मैं ही रोटी पानी जीमूं। तो वा तो भाटे री मूर्ति जीमणी क्यों हारे? वो कहे, भाग बिना मिलता नहीं भली वस्तु का भोग, अरे प्रेम बिना रीझे नहीं वो नागर नंद किशोर। तो भगवान भी एक प्रेम रा भूखा है। कर्मा जी कह्यो, महाराज, अब काठा काठा होण रो काम नहीं, म्हारे काम घणो घर में, एक थाळो काम होवे तो थाने भाई खाली थारी थारी मैं सेवा चाकरी करूं, म्हारे लारे गायां री करनी, भैंयां री करनी, घोना बकरियां री करनी, घर रो धंधो भी करनो पड़े। इण वास्ते महाराज फुर्ती करो। प्रभु थारा प्रेम पुजारी गया द्वारिका नावण, अरे जाते जाते दे गया मने थारोड़ी भुलावण। आज मने थारी भुलावण देन गया, इण वास्ते महाराज मोड़ो मती करो, म्हारे काम घणो है। यूं कर आप हामी देखे, ओ हो हो, आज एक बात है, संतां कह्यो कि थोड़ो स्नान संपाड़ो कर पछे जिमावणा भगवान, इण वास्ते लाज आवे, मने दिखे, म्हारे हाथ री हूग आवे। आप गी दो तीन बाल्टी पानी ढोळ माथे, स्नान कर पाछा आया। लो महाराज, अब थे जीमो कई हो, पहले मुंडे हूं कह दो। नहीं मैं जाणूं खटरस भोजन खाटा को अनुराग, ऊनो ठंडो राम खींचड़ो और गवार फली रो साग, दही लाई भर बाटकी में घाल। बाप जी पाड़े बाटकी तैयार है दही री, और जीमो महाराज। तो मूर्ति जीमती जीमती जीमे। कर्मा जी कह्यो, बाप जी ठीक कूं, थे नी जीमो तो ओ पड़ी मैं ही नी जीमूं, हमें जाण कीकर होवे। अब एक दिन होयो, दो दिन होयो, भगवान देखे बेटी हाची फाटक भरी। अब आ नी जीमी तो खत्म हो जाए, यूं करते करते तो भगवान भी भगत री परीक्षा करे। कर्मा जी रोज आवे, हमें महाराज थे कहो जणी मैं जिमाऊं, पहली मैं जिमाऊं ही नहीं। यूं करते करते हात दिन निकलिया ने भगवान देख्यो रे बेटी हाची हुई। अब कर्मा जी रो वो हात दिन रो लूखो सूखो खींच और कान रे मांय आवाज की, हे कर्मा बाई, हमें थोड़ी थूं मनवार कर, भगवान जीम ली तो आ लेन आई। अब आयन कह्यो, बाप जी पहली बात थाने लाज आवे, मने ध्यान है। अब मैं समझी शरमाया म्हारा सांवरा, जाणी मोय नवाज, धाबलिये रो पड़दो कर दूं, जीम लो प्रसाद। अब आप धाबलो पहली री टाइम रे मांय कपड़े री कमी, तो ऊन रा धाबला, ऊन हाथ हूं कातनी पड़ती चरखे माथे, और पछे धाबला बणता, बण ऊन रो धागो बणीजतो बढ़िया, पाटी बणीजती, पछे उन्हें रंगता, रंग और उन्हें पहरता। अब वो धाबलो पहरेड़ो आपरे और पर्दो कर और भगवान ने भोग लगायो तो भगवान जीमणा हरू होया है, जण हूने बेरे में बाटो जावे। और कर्मा जी कह्यो, हमें हंको खुलियो, आज खासा दिन रा भूखा है, हेवा होता होता। पण मैं रोज बाप जी थारे वही प्रसाद जिमाऊं। अब दिन उगे बढ़िया खींच बनाए, मांय घणा रो घी घाल और लावे और भगवान जीमणा हरू होया है। यूं करते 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 सवा महीनो हो गयो। सवा महीनो होयो और संतां री जमात पाछी आई घरे। आय कर्मा रे अठे आया तो कर्मा जी कह्यो, बाप जी थे मने न्याल कर दी। आप तो द्वारिका गया हो तो लारे म्हारे कमो कम घी रा, पहला रे टाइम रे माय घड़ा होता, मिट्टी रा बर्तनां रे माय घी रहतो। कमो कम 4-5 घड़ा खाली हो गया। थारे भगवान जीमता थके नी, घी री ना दे कोनी। एन महाराज विचार करे, भगवान कीकर जीमे? बिल्कुल जीमे। देखो थे तो भगवान ने कर्मा जी सुबह शाम दो टाइम जिमावणा हरू कर दिया। अब कर्मा जी थाली लेन आई है और धाबे रो पड़दो कियो है और भगवान जीमणा हरू होया, संतां री खिड़कियां खोली रे। ओ हो हो हो, आपे तो भले द्वारिका जाओ और कठी जाओ, तो जहां प्रेम है वहां भगवान है। ओ हो हो, तो देखो प्रेम कारण अर्जुन रथ हाक्यो, तीन लोक के साईं, बिना प्रेम रावण घर न देख्यो, लंका विभीषण पाई। उण दिन कर्मा जी ने कहे कर्मा माई, और जितना भी संत महात्मा हा आय कर्मा जी रे पगे पड़्या। हे कर्मा बाई, मैं तो भले द्वारका कोनी कठी जाऊं, पण संसार रे माय थारे जैड़ो भगत नहीं हो। आज हूं तने दुनिया याद करेला, सत कलयुग में थारी पूजा होवेला और दुनिया रे माय आपने कर्मा माई, कर्मा माई केवेला। और उण दिन भगवान वरदान दियो, जा कर्मा बाई, थारे घर में कोई चीज री कदी कमी नहीं होवेला, धान री, धीणे री, पैसे री, टके री। तो भायां, इण बात में कोई भूल चूक होवे तो माफी दयो। और बात कर्मा बाई री है, छोटी छोटी बातां है। भगवान आया और जरा कर्मा बाई ने तूठे जरा संसार नहीं तूठियो, भगतां ने तूठियो और सुणे सांभळे जकां रे अन्न धन रा भंडार भरियो। बोलिए कृष्ण कन्हैया लाल की जय हो।